नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत बांगड्याचे लॉन्ची करचे पळवूया. लॉन्ची करचे काम कजाय मीडियम साईजाचे 4 बांगडे हे धुवून बारीक तुकडे कापून घेऊ का. एक लसणी कांदो नाजाल्यार 10-12 लसणी बोय, थोडेशे आमसाण, 2 व्हड चमचे मिरसांगे पिठो आणि 1 चमचो हळदी पिठो, रुचीक मीठ, 1 व्हड चमचो तेल, पाव चमचो मेथी आणि पाव चमचो हिंग, 1 चमचो सासव. बांगड्याक मीठ लावून 10 मिनिट मॅरिनेट जावचे दवरका. बांगड्याक आणि मसाल्याक पावश तितले मीठ आम्ही हांगा बांगड्याक लावून घेतला. लसूण, मिरसांगे पिठो, हळदी पिठो आणि आमसाण मिक्सरात थोडेशे उदक घालून पेस्ट करून घेवका. आमसाणीत थोडेशे उदक घालून पल्प करून घेतल्यार वाटतना बेगी गंज जाता. लॉन्ची करच्या आयदनात थोडे तेल हुन करून घेवका. तेल हुन जाल की सासव, मेथी आणि हिंगाची फोडणी दिवका. हिंग तेलात समाकन करडून घेवका. आता हातूत वाटील मसाल घालका. मसाल वाटताना जात तितले कमी उदक घालून गंध मसाल वाटून घेवका. आता हातूत मीठ लावून दवरील बांगड्या तुकडे घालका आणि हळू हातान सगळी मिक्स करून घेवका. बांगड्याकच एक्स्ट्रा मीठ लायिल्ल्यान मसाल्याक म्हण सेपरेट मीठ घालका म्हणना. सगळे बरे करून मिक्स जाल की धाकणी धापून 5 मिनिट पर्यंत लो फ्लेमाचेर बांगडे शिजोवचे दवरका. 5 मिनिटानंतर सगळे बांगड्या तुकडे हळू हातान परतून घेवका आणि परत धाकणी धापून 5 मिनिट शिजोवचे दवरका. बांगडे समा परतील ना जाल्यार काटे भायर येतात आणि खाताना त्रास जाता. लॉन्ची करच्याक तेल थोडे जास्त घालका आणि एकदम मीडियम फ्लेमाचेर शिजोवका. ताजेन बांगडे बी शिजतात आणि मसाल बी करपना. आणि जास्त शिजल्यार बी बांगड्याचे काटे भायर येतात. तश म्हण शिजयतना केअरफुल उरका. वेज जुरू नाजाल्यार नॉन वेज जुरू खंयची बी डिश मात्या आयदनात केल्यार ताजी रूचच वेगळी उरता. तुम्ही बी ह्या बांगड्या लॉन्ची घरात ट्राय करा. कशी लागली म्हण कमेंट करून कळया. आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.